संत मिंगेल, गब्रियल आणि राफाएल या महादेवदूतांचे परबे दिसा नातानाएल आणि जेजू मधले संभाषण बहु महत्वाचे जाता. जेजूक आपणे मेळचे आदींच जेजून आपणाक पळयलो म्हणून जेजून ताका सांगताना तो अजाप जालो. जेजून ताका हाच्या की वर्तिंगडीत हांव तुम पळयतलोय म्हणे आनी मुंदरून सतच हांव तुमकां सांगता सर्ग उक्तो जाल्लो आनी मनशा पुताचेर देवाचे दूत चढलेले देवलेले तुम्ही देखतेल्यात म्हणे. ही उतरां उत्पत्ती पुस्तकांतल्या 20 आणि 8व्या अध्यायांत आम्ही वाचच्या जाकोबाच्या सपनाक ताळ पडतात. सपनांत जाकोबान एक निसन ताणे पळयली. भूमीचेर उबी असलेली ती निसन सर्गाक तेंगताली. देवदूत तिचेर चढताले आणि देंवताले अशें आमी वाचता. अशें त्या जाग्यार सर्वेस्पराची हाजरी जाकोबान सोदून काढली मात्र नाही. पळय हांव तुजे सांगाता आसां, खंय तूं गेल्यार हांव तुका सांबाळटलो म्हणलो दैवीक संदेश थंयसर ताका लाभलो. पवित्र पुस्तकांत देवा सारको कोण, देवाची सकत आणि देवान गुण केला म्हणले अर्थ दिवचे नावाचे हे तेग महादेवदूत आमचे थंय देवाची हाजरी सुचयतात. आणि देव आमकां एकसुरी सोडिना बगर आमकां आपल्या दुता मुखांतर राखून सांबाळता म्हणून कळयतात. भावार्थाच्या दोळ्यांनी मात्र आमचे थंय जेजूची हाजरी देखच्याक ते उलो दितात.